के भी हमन के बदल देता नहीं खाली खाए खातिर पता नहीं ये लम्हर बा भगवान के रामनवमी आज बा तो भी न मनाए का है हई खरे खातिर लइका सरस्वती के पूजा कर देता रसो और सरस्वती जी के कल भाषण बा उ भाषण में खस करो ऑर्केस्ट्रा खाली रखे अब ऑर्केस्ट्रा के चलते 5 दिन माई होइगा बैठल बड़ी पंडाल में एंगे चुटे बैठल भाषाएं को ऑर्केस्ट्रा वाला मिली तो दाई तो भाषण खातिर 5 दिन डेट बढ़ जाए वहींगा होली बा आज बा होली दिन बा बृहस्पतिवार मंगलवार अच्छा है शनिवार तो हमने के नाम मनाए का है चापे के भाई यही से चौधरी एंड चौधरी